जय झूलेलाल। मां मोहित सितपाल तव्हां सभिनी जो स्वागत तो कयां अॼु जे एपिसोड में। अचो त शुरू कयूं अॼु जे तारनि जो खेल। शुरू था कयूं अॼु जी तिथीअ सां। अॼु अंग्रेजी तारीख़ 28 डिसेंबर 2023 विस्पति जो ॾींहुं, हिंदू महीनो पौष मास कृष्ण पक्ष जी बीज तिथि। हलो त शुरू कयूं अॼु जे राशिफल सां। मेष राशि। मेष राशि वारनि खे अॼु पंहिंजे संतान पक्ष मां या पंहिंजे दोस्तनि मां काई न काई ख़ुशख़बरी मिलण जी संभावना आहे। कार्यस्थल ते बि हुननि खे धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि त अॼु जो ॾींहुं हुननि जो तमामु ख़ुशीअ सां गुज़रंदो। वृषभ राशि। वृषभ राशि वारनि खे अॼु कोई बि वॾो इन्वेस्टमेंट करण या नओं कमु शुरू करण अवॉइड करणो आहे, न त धन हानि थियण जी या अधिक धन ख़र्च थियण जा योग बीठल आहिनि। मां लक्ष्मी जी उपासना तव्हां जे लाइ लाभदायक थींदी। तव्हांजो स्वास्थ्य सुठो ई रहंदो। मिथुन राशि। मिथुन राशि वारनि खे अॼु भाग्योदय थियण जो ॾींहुं साबित थींदो। काई न काई अपॉर्चुनिटी मिलंदी जंहिंमें तव्हांखे सफलता जी भी प्राप्ति मिलंदी। धन प्राप्ति जा भी सुठा योग बीठल आहिनि त अॼु जो ॾींहुं सुख सां गुज़रंदो। कर्क राशि। कर्क राशि वारनि खे अॼु पंहिंजे हिसाब किताब में तमामु ध्यानु ॾियण जी ज़रूरत आहे, न त कार्यस्थल ते तव्हांखे धन हानि थियण जी आशंका आहे। मां लक्ष्मी जी उपासना तव्हां जे लाइ लाभदायक थींदी। तव्हांजो स्वास्थ्य अॼु सुठो ई रहंदो। सिंह राशि। सिंह राशि वारनि खे अॼु जय ऐं सुख जी प्राप्ति थींदी। पद उन्नति यानी कैरियर ग्रोथ थियण जी भी संभावना आहे। धन प्राप्ति जा भी सुठा योग बीठल आहिनि त अॼु जो ॾींहुं आनंददायक हूंदो। कन्या राशि। कन्या राशि वारनि खे अॼु पंहिंजे वाणीअ ते तमामु कंट्रोल रखी करे ॻाल्हाइणो आहे, न त कंहिंसां वाद विवाद या मतभेद थियण जी आशंका आहे, न त हुन सां अपमान भी थियण जी भी आशंका आहे। अॼु हनुमान जी उपासना तव्हां जे लाइ लाभदायक थींदी। तुला राशि। तुला राशि वारनि खे अॼु कोई दुखद घटना जो सामनो थियण जी आशंका आहे, पर हुननि खे पंहिंजो मन ऐं बुद्धि तमामु पॉजिटिव रखी करे ॾींहुं हलाइणो आहे। अॼु पीली वस्तु जो दान करण ऐं साण ई साण भगवान शिव जी उपासना करण तव्हां जे लाइ लाभदायक थींदो। वृश्चिक राशि। वृश्चिक राशि वारनि खे अॼु स्वास्थ्य में सुधारो थींदो। बीमारियुनि जो नाश थींदो। जय ऐं सुख जी हुननि खे प्राप्ति थींदी त ॾींहुं तमामु सुख सां गुज़रंदो। धनु राशि। धनु राशि वारनि खे अॼु पंहिंजे परिवार में ऐं कार्यस्थल ते माहौल तमामु सुठो मिलंदो। हुननि खे पंहिंजे कोवर्कर्स ऐं एम्प्लॉइज जो भी पूरो साथ मिलंदो। धन प्राप्ति भी थी सघे। मन ख़ुशि रहंदो त ॾींहुं तमामु सुख सां गुज़रंदो। मकर राशि। मकर राशि वारनि खे अॼु कोई अकस्मात घटना जो सामनो थियण जी आशंका आहे त घर मां निकिरण खां पहिरियों कंहिं ज़रूरतमंद खे कुझु न कुझु दान करण तव्हां जे लाइ लाभदायक थींदो। भगवान शिव जो मृत्युंजय मंत्र जो जाप करण भी तव्हां जो ॾींहुं बहितर करे थो सघे। कुंभ राशि। कुंभ राशि वारनि खे अॼु पंहिंजे स्वास्थ्य ते तमामु ध्यानु ॾियण जी ज़रूरत आहे, न त थोड़ी ही लापरवाही सां कोई रोग या बीमारी सताइण जी आशंका आहे। अॼु गांइ खे चारो खाराइण तव्हां जे लाइ लाभदायक थींदो। बाक़ी ओवरऑल ॾींहुं तव्हां जे लाइ एवरेज ई रहंदो। मीन राशि। मीन राशि वारनि खे अॼु इच्छा पूर्ति थियण जो ॾींहुं साबित थींदो। जेकी भी हुननि जी इच्छा थींदी पूरी थियण जी संभावना आहे। वॾो कोई कार्य भी सिद्ध थियण जी संभावना आहे त अॼु जो ॾींहुं आनंददायक हूंदो। अचो त ॾिसूं छा अॼु जे ज्ञान जे पिटारे में। सपने में हाथी ॾिसण जो मतिलबु अॼु जे एपिसोड में ॿुधाईंदासीं। ईअं त कंहिंखे न कंहिंखे ज़िंदगी में कुझु न कुझु सपने में ईंदा रहंदा आहिनि, पर अॼु ॿुधाईंदासीं अगरि तव्हां सपने में हाथी था ॾिसो हुनजो छा मतिलबु आहे। त सभिनीनि खां पहिरियों त अगरि तव्हां सपने में हाथी खे ॾिसो था त इहो हिकिड़ो शुभ संकेत आहे कि तव्हां जे लाइ कोई नई अपॉर्चुनिटीज़ थियण वारियूं आहिनि।
ऐं तव्हांजा जेके क़िस्मत जा दरवाज़ा आहिनि उहे बि तव्हांजे लाइ खुलण वारा आहिनि। ॿिए ॾींहं ते तव्हांखे कोई ना कोई शुभ समाचार मिलण जी संभावना आहे। कैरियर ग्रोथ थी थो सघे, धन प्राप्ति थी सघे ऐं धन में वृद्धि भी थी सघे। ऐं अगरि तव्हांखे सपने में गुलाब भी अचे तो त हुन जो भी मतिलबु तमामु लाभदायक मञियो वेंदो आहे। चवंदा आहिनि कि मां लक्ष्मी हुननि ते तमामु प्रसन्न रहंदियूं आहिनि ऐं अपार हुननि खे धन जी प्राप्ति थियण वारी हूंदी आहे। हिन करे तव्हांखे सपने में गुलाब नज़र ईंदो आहे। अचो त ॾिसूं छा अॼु जो सवाल। अॼु जो सवाल आहे प्रशांत जी जो, जेके मुंबई महाराष्ट्र जा रहंदड़ आहिनि ऐं हुननि जो सवाल आहे कि हुननि खे नौकरी मिलण में जाम तकलीफ़ूं थियूं अचनि। त प्रशांत जी, तव्हांजी जेका दशा हली रही आहे उहो थोड़ी गौरी हली रही आहे। मां सम्झी थो सघां कि तव्हां डिफिकल्ट टाइम था ॾिसो, पर तव्हां बिल्कुलु चिंता न कयो। हर उमास ते काई ना काई वाइट शइ जो दान कयो त जल्द सां जल्द तव्हांखे कुछ ना कुछ समाधान मिली वेंदो। त अॼु जे एपिसोड में एतिरो ई। वरी मिलंदासीं ॿिए एपिसोड में। अगरि तव्हांखे पंहिंजे कुंडली सां रिलेटेड कोई क्वेरीज या सवाल हुजनि, तव्हां असांखे ईमेल करे था सघो info@sindhiplex.com। तेसि ताईं ॾिसंदा रहो सिंधी प्लेक्स, सिंधियुनि जो पंहिंजो OTT। सत्य सनातन धर्म की जय। जय झूलेलाल।